वा, वा, वा। संत के नामेर माई ई ताकद छ। वा। ज्याना पूछे कलागो कवी। रवी। वा, पोच गए कवी। वो तो पूछ गे कलागो कवी। शाबास। करन एरे सारू। वा। नायक कारभारी, सरपंच पटल्या आणि मारी याडी भेने। वा, वा। सेन मारो जय सेवालाल कूचू। हा। वेळेर आभागी। वा, वा, वा। थोडसेक वेळेर संधी मळी छ। हा, वा। दे सारू काई कोनी लाई तमार कंती, ले सारू आई छू। लेन आई छू, लेन तमार कंती। काई ले जावा? काई गहू, जार, दाळ, चावळ। झला दोन, झली जाव। ये दूर कधी एकच बात ले जायेर छ। हा, एकच बात ले जायेर छ। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। प्रेम हा जगावा, महाराज लोक 10-10 हजारेम कसेन फसा वापस। प्रेम घ्यावा। प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। हा, हा। पण आता एक कार्य 10-10 हजारेम कसेन फसावा, फकटच आजावानी। भोपा। आओ। ओती भाग कोनी। काई छ। करन ओरे सारू संत केताणी चलगे। वा, वा। ये जीवनेर यात्रा सफल करगे। हा, करगे। करताणी ओरे सारू ओरे नामेरो भजन। भजन छ। सद्गुरु सेवालाल महाराज ई कार्य किदो। करन सेवालाल हुओ। आणि ओरे सारू वो ज्वालामुखी जगदंबान। हा, वा। आदिमाया शक्तीन। वा, वा, वा। पहिले प्रथम वंदन किदो, तोन बोलावू ये सगुणा माऊली। लज्या रखाड मेरी माया। बोले वाळ तू आणि बोलाय वाळ। तू चलाय वाळ तू छी। करन ओरे सारू भजन केरो छ। हा। ए हरी हरे बगाडे वाळे अमर्या मा बोल बोल। ए नवलखा चुडारे वाळे। ए हरे हरे बगाडे वाळे मार्या वा। हरे हरे बगाडे वाळे मार्या मा। ए हरी हरी बगाडे वाळे मार्या मा। ए नवलखा चुडाले। ये भागे बाई एक नारळ रे नारळ। बोल, बोल। ए पाछे नारळ मार देवीन चढ देवा। तारे कपाळ ना गोगो घाल जय मा। बोलो हरी हरी बगाडे वाळे मार्या मा। अरे नवलखा चुडाले। पहिले प्रथम सद्गुरु सेवालाल महाराज वंदन किदो, तोन बोलावू सगुणा माऊली। हा। मरियामा। वा, वा। एक दन आपणेन मरेर छ। हा, मरेर छ। मरियामा। करन तो आपणेन के मरियामा। काहीतरी कीर्ती। करियामा। जठाणी दरवाणी। आची आची रियामा। सासू बोडी। सुके साथेती सासूर सेवा करियामा। मरियामा। करन आपणेन के मरियामा। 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 उ चराचरेम वास करेवाळ। उ चराचरेम वास करेवाळ। उ आदिमाया शक्ती। उ आदिमाया शक्ती छ। हा, हा। करन तमेन मरियामा के। मरियामा। अब मरियामा वसी छे। कशी मरियामा? अबेर छेई मरियामा। हा, हा। अबेर मरियामा। अबेर मरियामा। छोड दिनी वावरन निदाणी धुरियामा। हा वो। लोकुर आपत लायन। अबेर मरियामा। अबेर मरियामा। छोड दच वावरन निदाणा धुरियामा। हा वो। नाकेम घाल लिदी 5 ग्रामेर भुरियामा। हातेम लिदी हाटेर झोरियामा। झोरियामा। गोमलाई मुंडीन खरियामा। खरियामा। घरलान बारीक बारीक करियामा। भोगोळाम करची फेरियामा। सासू ससरेर थाळीम हिसोबेती भरियामा। तो? नी तो सळोई सळोई आटो वंदुरन डळी आपणे सामू करियामा। हनु कत सके सागेती मरियामा। करन ओरे सारू। वा। उ मरियामा। उ मरियामा। उ वेगी मेस काई। उ वेगी मेस काई, वेगी जे सगाईन फीस काई। कुण? येच आपणे आतेर कोनी, आपणे सामू। आतेरी कोनी। हा, हा। करन संत के। काई के? जीवनेर यात्रा सफल करे सारू। हा बा। सत काम किया जगत में। हरि का नाम लिया और न लिया। येरे सारू संत महात्मा। हा। जीवने मातानी असे कार्य करगे करन एंदुर नामेरो मंदिर छ। मंदिर छ। करन वो आदिमाया शक्तीन। वा, वा, वा। पहिले प्रथम वंदन करे बिना भजने सुरुवात वेईनी। हा। करन भजन्या के। वा, वा, वा। गावण्या के। गावण्या। करन ओरे सारू भजन केरो छ। वा, वा, वा। ए हरी हरी बगाडे। नवलखा चुडाले वाळे। ए हरे हरे बगाडे वाळे मार्या मा। अरे नवलखा चुडाले। ये भागे बाई एक सवारी रो हा, ए। ए पाच सुपारी मार देवीन चढच। वा, वा, वा। तारे गळे माई माळ घालच मर्यामा नव लाख जुडा रे वाळे। ए हरी हरी दादा रे वाळे मर्यामा। ए नव लाख जुडा रे वाळे। बोला। ए बागे माई एक नागेलीरो झाड छ। हा, हा। ए पाच नारळ मार देवीन चढच। वा, वा, वा। तारे हाते माई बंगडी घालच मर्यामा। नव लाख जुडा रे वाळे। ए हरी हरी दादा रे वाळे मर्यामा। ए नव लाख जुडा रे वाळे। मी नाही बोलत माझ्या बळे। सखा भगवंत वाचा तू। बोलेवाळ तू आणि बोलायवाळ ऊच। हा, ऊ याडी। आपण एक निमतेन कारण छा। हा। आपण एक कठपुतळी छा। आपण बुजावणो छा। आपण एक बुजावणो छा। खेतेम ज्यारीन मोहरिया हुबो करजू। हा। बुजावणो। उई खाई नी। आपणेनी खाय देनी। हा, दुसरेनी खाय दे। हमास पाहून तुम्हास केले कच। हा, हा। एकाकडे एक पाहून उपाशीच राहिले। बुजावणो। बुजावणो कनाई धापतो काई? कनाई धापो कोनी। उई खाय नी। दुसरेनी खाय दे। उई हानूच हुबरी आहे। अब। वोन देखन लोक धात जावच। करण ओरे सारू। वा। ओ याडीने वंदन किदे। किदे, किदे। पले पणे गणपतीरो नाम। हा, ओ याडीन तो बलाय। ओ याडीन बलाय। पण मन वाटच आंगडी तार याडीन बलावण लागच। केन बलावण लागच? तार याडीन। मार याडीन, मार याडी धन्य छ। धन्य, तार याडी धन्य छ। मार याडी धन्य, मन जन्म दिनी बापू। तोन जन्म दिनी। दिनी बापू। तोन जन्मेन लाई। हा, हा। तोन वाया कराई। मार याडी? ई तार याडीर उपकार। हाव। हम तिन्ही बाई फररे तार लार। मार याडीर उपकार छ। ई तार याडीरोज उपकार। ई मार याडीर उपकार छ। हमार बाई मनक्या घर बेसन पिळी जर्दे वेरीच। पिळी जर्दे? वेरीच। केरो उपकार छ? ई तार याडीरोज उपकार। ई मार याडीरो उपकार छ। ई तार लार ठंडी माकड रोज माटी 11 किलेर वेगो। ई सदा तार याडीरोज उपकार। हा। कधी एकांदन ठंडी माकडन मरिये बिचारो। कनार अंगारे तापरोचू, भजन कोण सांभळरो पण अंगार शेकरोचू। येरे सारू। वा। उपकार जरी दिये तो। हा, याडीरो छ। मारी याडीरो छ। हवनी। अबे महाराज को। को, को। याडी आणि बाप। हा। जीवने मातानी कतराई कमाया। वा, वा, याडी पण बाप। याडी बाप। मळेर चीज छे। दुबार मळेवाळ कोनी। कोनी। करण ओरे सारू। हा। सेवालाल महाराज भाटार नगरा काकरीर झांज। किदो। पानेर थाळी बजायो। हवा। आणि ये समाजेने रूपरेषा बतायो। बताय, बताय। आणि ओरे नामेरो नगारा छ। आज वाजरो छ। ज्याचं खावावे मीठ। त्याचे काम करावे नीट। येरे सारू ओरे नामेरो वादा छ। आज ऊ नगारा केरो छ। ऊ नगारा। ओर माटी समाजेम तीन वाद्य छ। तीन वाद्य छ। नगारा केरो छ। नगारा केरो छ। दू। दू। अन दू। दू क लागो। धन दू। दू क लागो। तोन दी बेटा दू। दी बेटा दू। दी एकर वावर दू। दू। जरा वजावाळो सुधोरेस रे तू। को। हनु को। करन। ई झांज केरी झांज। झांज केरी छ। दिचिक देनीस। हाव। सवाईती दिचिक शेकडात द्यायची कच। कुण केरी छ? झांज केरी झांज। झांज केरी छ। हा, थाळी केरी छ। थाळी काई कच? आओ। तार वायाम आऊ। आऊ कला। तार नातराम आऊ। आऊ। झडी पाणीम तार लार आऊ। आऊ। हा, पण तू मत कर कला को खाऊ खाऊ। करण ओरे सारू। वा। सेवा भाया। हा बा। ये समाजेरो कुळदेवत छ। हा बा। आणि करण ओरे सारू भजन केरो छ। हा। ओ काई कमी वेतो सेवालाल बाबा वाला। कोनी लगे विद्या देवा। कोनी लगे विद्या देवा। काई कमी वेतो सेवालाल बाबा लाल। कोनी लगे विद्या देवा। कोनी लगे विद्या देवा। जिने पाई क लागो जिने चुपाई। शाबास। बार बार हातरो घुमतो घागरिया, झणकत वाज वाकडी बणजारिया। हा। अरे बणजारी खलेक नार। शाबास। 12 डोरेर बारकसी पेरेवाळो मारो गोरमाटी। र, र, र। काने ताणी लकडी चकरी पाकडी भांदेवाळो रो। तारोज गोरमाटी। मारो गोरमाटी करताणी ये चालू शे प। गिराईक कर बाई। सुभाष गणपत जाधव। हा। आणि हमारे भावकी समती 51 रुपया बहुमान, धन्यवाद और साथोसाथ सुमनबाई दत्ता कारभारी। राठोड रेवाळ कंचली येर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू कार्यक्रमेम सुरुवात करतानी, वा, येरे सारू जिने पायी जिनेची उपायी। शाबास। करतानी तम हम गोरमाटी छा। छा, छा, छा। तम हमार माई वगैरे लोई छे। छा, छा। करतानी हर एक भजन्या कच। वा। कारण काई कमी हेतो सेवालालेम। का कोनी लके इतिहासेम। का कोनी लके रे इतिहासेम। वा, वा, वा। सकरी पागडी भांदेवाळो गोरमाटी। छा, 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 छा। गोलिया जार खायेवाळी मारी याडी। हा वा। आणि माथे परेर फडकी हेट कोनी पडे दिनी भिया। कोनी, कोनी, कोनी। आणि ओदरो पोशाक कसो रो। वा, वा, वा। आणि जेरे सारू, हा, आज घडी तम हाम देखा, वा, वा, जिने करून, हा, सो सो खोन जागो सो पायो। पायो। वा, वा। आणि करण भजन केरो छे। हा। ए काई कमी वेतो सेवालाले, लाले मा। का कोनी लके इतिहासेमा। का कोनी लके इतिहासेमा। बोला। ए बाबेरी लकडी लीदो हाते माई, लीदो हाते माई। ए बाबा। ओ दामणेरी दोरा चढाए वाळे ना। का कोनी लके इतिहासेमा। का कोनी लके इतिहासेमा। ई कार्य कीदो। आगे जाती है गोली रे पीछे होता है आवाज। वाह, वाह, वाह। 11 वर्षेर उमरेर माई बापेर हाते माई लकडी लेलदो। लेलदो, लेलदो। आणि सरसी कोटारीर खोळार माई ढोर चराई करता गो। वाह, वाह। सद्गुरु सेवालाल ई कार्य कीदो करतानी लाल बणो। लाल, लाल, करण सेवालाल। ओरो नाम? सेवालाल। सेवालाल। अबेर सेवालाल। अबेर सेवालाल। येंदूर पिले पिले सुजरेच गाल। एवढी छेनी बापू। हमा समोर बात केरो छु, मन नदीर परल। ऊ वेगो लाल। लाल रामराव महाराज पुत्र। ई वेगो पुत्र। हा, रामराव महाराज पुत्र। हा, हा। अबेर पुत्र। परबाती पिल्ले तो सांज लगस न उतर। बापू। कती लाली मोरीम जान सुतर। कुतरी कुतरा मुंडो चुमच ना वंदूर दारू उतर। वंदूर भाई मनक्यार वेचन खारेच मंगळसूत्र न वारे पुत्र। रामराव बापू पुत्र।